आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ विधानसभा के दू दिवसीय विशेष सत्र आज ले शुरू। पहिली दिन दिवंगत नेता ला श्रद्धांजलि दे गिस। काली दू ठन शासकीय विधेयक करे जाही पेश। भानुप्रतापपुर विधानसभा उपचुनाव म प्रचार अभियान तेज। मुख्यमंत्री ह आज दमकसा अउ चारामा म आमसभा लेके रोड शो करिन। एती भाजपा ह घलो चारामा, भैंसाकन्हार, जैसाकर्रा, सेलेगांव अउ संबलपुर म करिस जनसभा। अउ प्रदेश म विश्व एड्स दिवस म कतकोन कार्यक्रम कराए जावत हे। जांजगीर म स्कूल अउ नर्सिंग कॉलेज के विद्यार्थी मन ह निकालिन जागरूकता रैली। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ विधानसभा के दू दिवसीय विशेष सत्र आज ले शुरू होइस। सत्र के पहिली दिन आज बिहनिया 11 बजे सदन के कार्यवाही शुरू होतेच विधानसभा के उपाध्यक्ष रहे कांग्रेस के दिवंगत नेता मनोज मंडावी अउ मनेन्द्रगढ़ ले भाजपा के विधायक रहे दीपक पटेल ला श्रद्धांजलि दे गीस। श्रद्धांजलि के बाद विधानसभा के कार्यवाही काली तक बर स्थगित कर दे गीस। सत्र के दूसर दिन काली दू ठन शासकीय विधेयक पेश करे जाही, उहें अनुपूरक बजट घलो पेश करे जाही। आरक्षण विधेयक म भाजपा विधायक दल डहार ले संशोधन प्रस्ताव राखे जाही। आज के कार्यवाही स्थगित होय के बाद सदन ले बाहिर पत्रकार मन ले गोठबात करत नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह किहिन कि आरक्षण ले जुड़े विधेयक म अनुसूचित जाति वर्ग बर 13 ले बढ़ाके 16 प्रतिशत करे जाय के प्रस्ताव भाजपा डहार ले करे गे हे। ए प्रस्ताव के स्वीकार होए म ही संशोधन विधेयक ला भाजपा डहार ले समर्थन दे जाही। ओमन आरोप लगाइन कि आरक्षण के ए संशोधन विधेयक के माध्यम ले कांग्रेस सरकार ह राजनीतिक फायदा उठाना चाहत हे। खबर के मुताबिक, संशोधन विधेयक म अनुसूचित जनजाति ला 32, अनुसूचित जाति ला 13 अउ अन्य पिछड़ा वर्ग ला 27 प्रतिशत आरक्षण देना तय करे गे हे। उहें, सामान्य वर्ग के गरीब मन ला 4 प्रतिशत आरक्षण दे के प्रस्ताव करे गे हे। हाल म होए राज्य मंत्रिपरिषद के बैठका म ये संशोधन विधेयक के प्रारूप ला मंजूरी दे गे रिहिस। भानुप्रतापपुर विधानसभा उपचुनाव म राजनीतिक दल के प्रचार अभियान तेज हो गे हवय। कांग्रेस अउ भाजपा के स्टार प्रचारक पार्टी प्रत्याशी मन के पक्ष म जगह-जगह जनसभा लेवत हें। उहें, दूसर प्रत्याशी मन ह घर-घर जाके मतदाता मन ले वोट मांगत हें। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कांग्रेस प्रत्याशी सावित्री मंडावी के समर्थन म पाछू दू दिन म इहां छह ठन जनसभा ला संबोधित करिन। काली मुख्यमंत्री ह सुरंगदो, भानुप्रतापपुर, पुरी अउ टंगापार म जनसभा लीन। उहें, आज दमकसा अउ चारामा म आमसभा लीन अउ रोड शो घलो करिन। दूसर कोति, प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव ह पार्टी प्रत्याशी ब्रह्मानंद नेताम के पक्ष म चारामा, भैंसाकन्हार, जैसाकर्रा, सेलेगांव अउ संबलपुर म जनसभा करिन। ओमन ह आरोप लगाइन कि महिला समूह के कर्ज माफी के वादा करइया कांग्रेस सरकार ह माईलोगिन मन के समूह रोजगार ला छीन ले हावय अउ ओमन ह हजारों गरीब मन ला प्रधानमंत्री आवास ले वंचित करे के आरोप घलोक लगाइन। उहें, भाजपा के प्रचार अभियान म भारतीय जनता युवा मोर्चा के प्रदेश अध्यक्ष रवि भगत ह काली पार्टी उम्मीदवार ब्रह्मानंद नेताम संग कोड़ेखुरसे म जनसभा करे के संग दूसर क्षेत्र म जनसंपर्क करिन। इहां भाजपा प्रत्याशी ब्रह्मानंद नेताम ह किहिन कि कांग्रेस डहार ले षड्यंत्र करके दुराचार के मामला उछाल के ओमन ला बदनाम करे के प्रयास करे गे हे। भानुप्रतापपुर उपचुनाव म प्रचार के दौरान झारखंड ले संबंधित नाबालिग ले दुष्कर्म के मामला घलो लगातार चर्चा म हावय। कुछ एक बछर पुराना ये मामला म आरोपी बनाए गे भाजपा प्रत्याशी ब्रह्मानंद नेताम ऊपर प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम ह आरोप लगाइन हे कि झारखंड पुलिस डहार ले आरोपी बनाए जाए के बावजूद भाजपा डहार ले नेताम ला प्रत्याशी बनाए ले ये स्पष्ट होगे हवय कि ओहा उंखर अपराध ला अनदेखा करत हे। उहें, भानुप्रतापपुर उपचुनाव बर भाजपा डहार ले चुनाव प्रभारी बनाए गे बृजमोहन अग्रवाल ह ये मामला म किहिन हे कि पार्टी प्रत्याशी के खिलाफ कांग्रेस के कथित दुष्प्रचार के जवाब दे बर भाजपा कार्यकर्ता मन ह पूरा तरीका ले तैयार हें। राजनीतिक आरोप ले डर के भाजपा ह पाछू हटइया नइ हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। आज विश्व एड्स दिवस हरय। ये दिन ला ये महामारी ला खत्म करे के उद्देश्य ले हर बछर 1 दिसंबर के मनाए जाथे। एचआईवी हा दुनिया भर म लोगन के सेहत ले जुड़े एक ठन गंभीर विषय हे। ए बीमारी ले विश्व म करोड़ों लोगन ग्रस्त हें। एखर ले दूसर बीमारी बर जरूरी प्रतिरोधक क्षमता खत्म हो जाथे अउ मौत के खतरा घलो बाढ़ जाथे। आज छत्तीसगढ़ म घलो विश्व एड्स दिवस म कतकोन कार्यक्रम कराए जावत हे। इही कड़ी म जांजगीर म विश्व एड्स दिवस के मौका म स्कूल अउ नर्सिंग कॉलेज के विद्यार्थी मन ह जागरूकता रैली निकालिन। ए दौरान नुक्कड़ नाटक के प्रदर्शन अउ प्रश्नोत्तरी कार्यक्रम घलो कराए गीस। प्रदेश म क्षय रोग यानी टीबी अउ कुष्ठ रोगी मन के पहचान बर आज ले सघन अभियान शुरू होगे हवय। 21 दिसंबर तक चलइया ये अभियान के पहिली चरण म स्वास्थ्य विभाग के टीम ह घर-घर जाके ये दूनों बीमारी के संभावित मरीज मन के पहचान करत हे। संगे संग रोग ले ग्रसित ये मरीज मन ला इलाज घलो देवाए जावत हे। ये अभियान ला दू चरण म चलाए जाही। पहिली चरण म नारायणपुर, सुकमा, बीजापुर अउ दंतेवाड़ा ला छोड़ के राज्य के दूसर सब्बो जिला ला शामिल करे गे हे। ये अभियान के दूसरा चरण अवइया बछर ले 2 ले 17 जनवरी तक चलही। ये दौरान प्रदेश के सब्बो निजी अस्पताल, निजी चिकित्सक अउ केमिस्ट मन डहार ले चिन्हे गे टीबी अउ कुष्ठ के संदेहास्पद मरीज मन के दैनिक सूची ला लेके एला संबंधित पोर्टल म दर्ज करे जाही। ए दौरान जांच के जरूरत वाले संदिग्ध मरीज मन के निःशुल्क सैंपल घलो ले जाही। बस्तर संभाग के नारायणपुर, सुकमा, बीजापुर अउ दंतेवाड़ा म 4 ले 25 जनवरी तक ये अभियान चलाए जाही। उहें, प्रदेश म मलेरिया मुक्त छत्तीसगढ़ अभियान के सातवां चरण घलो आज ले शुरू होगे हे। राज्य के बीजापुर, दंतेवाड़ा, नारायणपुर अउ सुकमा जइसन मलेरिया संवेदी जिला मन म एक महीना तक अभियान चलाए जाही। एमा स्वास्थ्य विभाग के टीम ह बस्तर संभाग के चारों जिला के दुर्गम इलाका म घर-घर म जाके लोगन के मलेरिया जांच करही। प्रभावित मन ल तुरते मलेरिया के दवई दे जाही। संगे संग मलेरिया ले बांचे बर जागरूकता अभियान घलो चलाए जाही। भारतीय थल सेना म अग्निवीर अउ नर्सिंग सहायक के भर्ती बर रैली दुर्ग के रविशंकर स्टेडियम म आज ले शुरू होगे हे। 13 दिसंबर तक चलइया ये भर्ती रैली म प्रदेश के सब्बो जिला के युवा मन शामिल होही। एखर बर करीबन 70,000 युवा मन ह पंजीयन कराए हें। रैली के दौरान हर दिन करीबन 6000 युवा मन के शारीरिक परीक्षण करे जाही। दुरूग जिला प्रशासन ह भर्ती रैली म जादा ले जादा युवा मन ले शामिल होए के अपील करिन हे। भर्ती म शामिल होवइया युवा मन बर सुराना कॉलेज मैदान म निःशुल्क भोजन अउ आवास के व्यवस्था करे गे हे। उम्मीदवार मन के सुविधा बर हेल्पलाइन नंबर 07882212345 अउ 07882212346 जारी करे गे हे। ऊर्जा विभाग ह संजीव कटियार ला छत्तीसगढ़ राज्य विद्युत उत्पादन कंपनी के नया प्रबंध निदेशक बनाए हे। श्री कटियार ए बखत उत्पादन कंपनी के कोरबा पश्चिम इकाई म कार्यपालन निदेशक के जिम्मेदारी संभालत हें। ओमन ह उत्पादन कंपनी के वर्तमान प्रबंध निदेशक एन.के. बिजौरा के कार्यकाल पूरा होए म नवा जिम्मेदारी संभालहीं। अब थोरकुन समाचार सार म। जी-20 समूह के अध्यक्षता ग्रहण करे के मौका म देश भर के 100 ठन स्मारक म अंजोर करे के संगेच कतकोन कार्यक्रम कराए जावत हे। एमा छत्तीसगढ़ के महासमुंद जिला के सिरपुर ला घलो शामिल करे गे हे। सीमा सुरक्षा बल, बीएसएफ, ह आज अपन 58वां स्थापना दिवस मनावत हे। ए मौका म भिलाई के रिसाली के महानिरीक्षक कार्यालय म घलो कार्यक्रम कराए गिस अउ इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विश्वविद्यालय के सत्रांत परीक्षा काली ले शुरू होवत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ विधानसभा के दू दिवसीय विशेष सत्र आज ले शुरू। पहले दिन दिवंगत नेता ला श्रद्धांजलि दे गिस। काली दू ठन शासकीय विधेयक करे जाही पेश। भानुप्रतापपुर विधानसभा उपचुनाव म प्रचार अभियान तेज। मुख्यमंत्री ह आज दमकसा अउ चारामा म आम सभा लेके रोड शो करिन। एती भाजपा ह घलो चारामा, भैंसाकन्हार, जैसाकर्रा, सेलेगांव अउ संबलपुर म करिस जनसभा। अउ प्रदेश म विश्व एड्स दिवस म कतकोन कार्यक्रम कराए जावत हे। जांजगीर म स्कूल अउ नर्सिंग कॉलेज के विद्यार्थी मन ह निकालिन जागरूकता रैली। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।